राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त मैं कहाँ हव संगवारी हो, त बने रहा मोर वीडियो में। अउ वैसे नज़ारा देख के आप मन ला लागत होही कि रानू ह कहाँ हे, अइसे कहिके, है नी? त अब नज़ारा देख के बतावा, अब ये घर कुरिया हरय धन का हरय, तेला आप मन बतावा। वो पूरा जानकारी अगर जानना छे त बने रहा मोर वीडियो में, मैं खुदे बताहा भाई, है नी? लेकिन मोर वीडियो में आखिरी तक के बने रहू, तब पता चलही। अउ जे मन ला भूख लागत होही, ते मन खाए पिए बर घलो आ सकथव। अभी रांधे गढ़े नहीं हन, है नहीं? अभी चाउर उर ह निमरावत हे, अभी धोआए नहीं हे। हमर स्कूल में सब झन ला निमंत्रण हे खाना खाए के। ये रानू बहिनी सब ले बुलावत ना, तो सब झन आहू। हाँ, तो स्कूल के मैडम हरे रे भैया, ठीक है ना? मैडम, हाँ, हाँ, मेरा परिचय देगी मैडम जी, बताइए। आप बताइए ना मेरा परिचय। काय स्कूल के वाला? प्राथमिक शाला। हाँ, प्राथमिक शाला। हाँ, तो प्राथमिक शाला के ए मैडम हरे, अउ अपन से बड़े के तो नाम नहीं लेना चाहिए, तो मैं अगर नाम नहीं ले, और भाई अब मैडम से तो आप मन हा जानते हो, है नहीं? ठीक, बाय। हाँ। अब इधर देखो, इधर सामने, इधर पीछे। आलू बंदी। आलू बंदी। खाहू जल्दी जल्दी। जल्दी जल्दी खाहू। अउ देख ले, ए दे तेल ह नहीं आ रहिस हे, अउ फोरन ला कउखन डाल दे। नहीं आ गे गा। नहीं आ गे यार। हमरो देहे, मिर्चिया देहे हो ते। ढाक दे बेटी, तेल छटक जी। हाँ। हाँ भाई, ते ही तब चनचनावत हे, देख तुम्हार से। आ देख, बड़का जानी कुकर में का रांधत हो या? दाल, दाल। हाँ। तो, हाँ। आलू बंदी, ते बंदी ह तुहर काटे हो धन पौले हो दई? हमन सुधारे हन। हाँ। ये बात अच्छा लागी, सुधारे हे संगवारी हो, त ये हरे हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा, है नी? सुधारे अउ पौले, है नी? त एमन हमरे गांव के हरे धन कहाँ के हरे संगवारी हो? अब गांव घर के देखत हो, ते मन बिल्कुल कमेंट करके बताहू भाई। अउ झारा वाली कोन हे? चलिए अपन परिचय दे। झारा वाली के नाम हे महेश्वरी चंद्राकर, ग्राम सकरी पग रहैया। अउ ये मिडिल स्कूल में खाना बनाथव। हाँ, भात साग नहीं रांधस? नहीं। हाँ, अच्छा, खाना बनाथस? खाना बनाथव। हाँ। अउ बन जही ते लइका मन ला बांटहूं परोसहूं बढ़िया। हाँ। अउ खवा पिया लेबो, तहन जाबो जी। त कतना से कतना तुहर टाइम ले बतावा ना। हमार टाइम हे, अब हमन 11 बजे आए हन। हाँ। अउ के बजे जाबो जी? 1:30 बजे। हाँ। 1:30 बजे तक 2 बजे जी, 2 बजे। नहीं, 2 बजे। नहीं जी, जात ले 2 बजे। इकर मन के बोली भाखा मोला समझ नहीं आए, एक झन 1:30 बजे कहिथे, एक झन 2 बजे कहिथे। हमन 1:30 बजे ना निकलथन, इहाँ ले 2 बजे पहुँचथन। हाँ। हाँ, हमन दोनों बहिनी जाथन, रामेश्वरी, महेश्वरी। अच्छा। दोनों नाम। हाँ। एमन बंधी साग रांधत हे, खाहू जल्दी जल्दी। ठीक है संगवारी हो, तो बने रहा मोर वीडियो में। त एती दू ठक चूल्हा एती जलत हे, अउ एक ठक चूल्हा ओती अउ जलत हे। त तुमन काय वाला हरव या? हमन हा मिडिल वाला हरय। अच्छा, एमन मिडिल वाला हरय, वो ना प्राइमरी है नहीं? हाँ। त एती मिडिल वाला अलग बनत हे संगवारी हो, ओती प्राइमरी वाले अलग बनत हे। त मोला आज दुनों जगह के नेवता मिले हे, वीडियो बनाए के नहीं भाई, वैसा हम झन समझत तुमन, है नी? मोला खाए के नेवता मिले हे कि आहू हमन ह कइसना ढंग के रांधन करथन, लइका मन तारीफ करथे, लेकिन आप मन खा के देखू कइसना लागही ते, इसे कि मोला बलाए गे हे। तो कइसे ठन मैडम सदस्य मन ला सब बुला लेकर, हाँ। हमन खाना बनाथन त कइसे बनाथन, कइसे खिलाथन, तेला सर मैडम मन ला हमन बोलथन कि आके गाँव के ग्रामवासी मन ला बुला लो। अउ ऐसे कि हम तो सर मन ला बोलथन भाई, हमर गुरु बोलथन, मैडम ला बोलथन। त इहाँ के सर मैडम मन ह वाकई में खाना खाथे संगवारी हो, ऐसे बात नहीं है कि लइका भर मन ला दे देथे, जतर खतर रांध देथे, इसे वाला बात नहीं है। ओकरे सेती सब झन ला नेवता देवत हन भाई कि आओ खा पी के स्वाद ला बताओ कि आज दइसना रांधे त दइसना रांधा, ऐसे कहिके, है नी? लेकिन मैं ह तो कई बार खा डरे हूँ, मोला अच्छा लागथे। मैं आप मन करा लबारी मारे हूँ, झूठ तो बोलव नहीं, है नी? अब मैं ह खा डरे हूँ एक बार नहीं, कई बार। अभी ओतना शिकायत नहीं आए। हाँ। त शिकायत वइसना नहीं आए। अरे भाई, सर मैडम मन ह खाथे त शिकायत तो होइच नहीं। ग्रामवासी आथे, वो खा लेथे। त डर, हाँ। मतलब डर में ही अच्छा खाना बनथे, समझ, हाँ, है नहीं? डर में सही बात है। हाँ। डर में ही अच्छा चीज होथे। हाँ। हाँ। काबर अब शिकायत मत कर दे। जीवन में डर नहीं रही ना, तब तक आगे नहीं बढ़ सके आदमी। डर के हिसाब से आगे चलते, हाँ। आगे बढ़ते। डर के आगे जीत हे, है नहीं? हाँ। त इकर मन के रंधनी खोली ह छूटे मत संगवारी हो। जैसे रांधत हे वैसने हमेशा रांधते रहय अउ चार झन ला खवाते रहय अउ चार झन के आशीर्वाद हमेशा एमन ला मिलते रहय। जमान आशीर्वाद हमन ला ऐसे देते रहय, वही हमन ला आशीर्वाद चाहिए। प्राइमरी स्कूल के दू झन रसोईया एमन अलग एती रांधत हे, त इकर करइहा बड़े जान दिखत होही संगवारी हो, ए दे, हई, अउ मार बड़े बड़े चिरवा लकड़ी एहा दे स्कूल के चूल्हा में जोरा हे। अब एहा स्कूल के चूल्हा हे, का साग रांधत हो या? हई, चल आप मन के परिचय दे दव भाई। कहाँ के रहइया हो, का नाम हे? पूरा सरनेम बताओ। मैं पूर्णिमा, सकरी के रहइया हूँ। हाँ। प्राइमरी स्कूल में खाना बनाए ला था। अच्छा, त आप मन के टाइम भी उहीच हरे? हाँ, वही हरे। हाँ, त 11 से 2 बजे। त आज का साग रांधत हो, तेला पहिली बता। मखना में खट्टा। अच्छा। खट्टा बनावत हन। हाँ। तो अपन आए ना, खा के जाहू। हाँ, ओ देखा संगवारी हो, मोला नेवता देवत हे, अच्छा लगत हे। भले मैं खाऊं चाहे मत खाऊं, लेकिन नेवता देवत हे, अपन बात ला तो जीत दिस, है नहीं? ऐ? खाए ला लगही रानू बहिनी ना, आहे मतलब वो खाही खाना, खाना खा के ही जाही वो। जरूर खा के जाहू। हाँ। अपन है तो आने आज पहली बार आए हैं। चल ठीक हे, त संगवारी मन बने रहा। अउ ए मन ह एदे भात साग जइसे रांधथे गढ़थे, त रांधे गढ़े बर कहाँ से पानी लाथे? त एदे इहीच मेर बोरिंग हे, हैं, अब बोरिंग ले पानी भर भर के लाथे, त जादा धुरिहा में नइ हे संगवारी हो। सुंदर रांधत हे, गढ़त हे। अब इकर तो साग ह डबकत हे, हैं, अब इकर साग ह डबकत हे संगवारी हो, त इकर कम झन लइका हे तइसे लागथे प्राइमरी वाले के, है नी? हाँ, पहली आज एकदम कम। हाँ, त पहली से पाँचवीं तक हो सकथे लइका मन सिला बिने ल जात होही, तेकर सेती नांगा करे हे। छोटे लइका सिला बिने ल चल देथे, खेला बर भुला जाथे, अइसे होथे। हाँ, वइसने होही। हाँ। कभी एकदम से पूरा आथे 70 लइका ही। हाँ। अउ कभी ये तो 35, 30 ऐसे आथे। अच्छा, त लइका के हिसाब से खाना बनथे? हाँ, लइका के हिसाब से बनथे, आथन। हाँ, हाँ। पूछथन मैडम सब ला। अच्छा, त ओमन बताथे? कतका झन आहे कि हाँ, तो ओमन बताथे, ओकर हिसाब से हम बनाथन। हाँ, गिनती हिसाब से। हाँ, गिनती हिसाब से। हाँ, हाँ। चल ठीक हे, अच्छा करथव, काबर अपन हिसाब से कहूँ, का एक चौचा, दू चौचा ल उपराहा रांधत हव, चाउर दार खइता होवत हे, तेनो काय काम के, तुही हिसाब से सर मैडम मन ह हो सकथे हाजिरी लेवत होही, त गन गुनी के बतावत होही कि अतका बच्चा आहे, त अतका बच्चा के आप मन ला खाना बनाना हे, अइसे कहिके, त वइसने रांधत गढ़त होही, अइसे कहिके मैं कहिथंव, लेकिन अभी तक तो मोला पूरा जानकारी नहीं है। नहीं, नहीं, सही है, सही है। हाँ। हम लोग गिन के बताते हैं कि कितने बच्चे आए हैं, तो 10 बच्चे में 1 किलो, 1.25 किलो, 1.5 किलो ऐसे बनाते हैं, बताते हैं। ओ दे, मैडम खुद अपन परिचय देवत हे भाई, बतावत हे, मतलब मोर स्कूल में अइसे, मतलब कोई लइका ला लांघन नहीं जाना है, लांघन भूखन नहीं जाना है, है नहीं? त सब समझथे सरकारी स्कूल अच्छा नहीं है, अइसे कहिके, लेकिन मोर हिसाब से सरकारी स्कूल बहुत अच्छा लगथे संगवारी हो। एक बार तो मैं बिहनिया पातर रोटी बना देथंव अउ खवा पिया के भेज देथंव, साग वाग रांधे के मोला झंझट रहाय नहीं, चाय रोटी खाओ अउ जाओ घर में, स्कूल में। हाँ, बच्चे लोग स्कूल में खाना खाओ, त दार भात खाहू अउ मस्त पढ़हू अउ घर में आके हरि गुण गाहू। मतलब का साग खा, का साग? मोर बेटी मना चंद्राकर, वो सरकारी स्कूल में पढ़थे, पहली से अभी 10वीं तक पढ़त हे, लेकिन हर कक्षा में फर्स्ट डिवीजन आथे। वो तो सरकारी स्कूल में पढ़थे ना। मैं बतावन भाई। काबर सरकारी स्कूल के अतेक मान्यता आदमी मन नहीं दे? हैं? एला देना चाहिए। त? अपन बच्चा ला सुधार के रखो, पढ़ाई करो घर में, तब वो लइका आगे बढ़ही। ये नहीं कि लइका स्कूल भेज दे, कहाँ बस ऐसे में थोड़े डिवीजन लाई भाई। हो, अब उकर मन कोती के तो गोठ बात ह कंप्लीट हो गे, मतलब पूरा हो गे, गोठिया डरेन, है नहीं। अउ मोर लइका ला मेंह लेगत हंव, एदे के किलो हवय तेला तौलाए बर, त जावत हंव मेंह आंगनबाड़ी, त के किलो हे तेला मेंह बताहां संगवारी हो। का पता इहों पढ़ावत लिखावत हे, धन तौल उल करत हे ते। संगवारी हो, मेंहा अपन आंगनबाड़ी एदे आ गेंव। अब ए मोर आंगनबाड़ी नो हे, हमर गांव के आंगनबाड़ी हरय। त एदे अब आंगनबाड़ी के कुरिया, अब हमन घर में कुरिया कहिथन, त अब यहू कुरिया, अउ वइसे तो एला हिंदी भाषा में कमरा कहिथे, है नी? त संगवारी मन देखत होहा, एदे हमर गांव के आंगनबाड़ी के नक्शा खसरा आप मन ला दिखत होही, कतका सुंदर सुंदर यहाँ दे चित्र छाप छाप के चटकाए हवय मैडम मन हा, यहाँ दहू डहार एदे टांगे हवय, ताकि लइका मन हा एमन ला देख देख के जल्दी समझ जाए, सीख जाए, ऐसे टाइप के करे हे संगवारी हो। अउ यहाँ डब्बा में रंग रंग के खिलौना उलौना हाथ भरे हवय। अउ चला पूछथन मैडम मन से आज का साग का भात देवत हे, है नहीं? तेकर बाद चिपनिया को लइका बड़ नरियाथे दई। तो मोर बेटी ह इतने झुलना झुल झुल के तौलाथे, है नी? त ऊपर में इकर मशीन हवय, अउ कतका हे तेला तो मैं नहीं जानव, के किलो हे मोर लइका ला, चला तो बतावा वीडियो के माध्यम से देखत हा तेमा। अउ मोर बेटी ह रोवय नहीं, सबके बेटी त अब्बड़ रोथे, केरेर केरेर, ए दे बेंगवा कस मुंह फारे हे, केकवा कस चटके हे ना नोनी। हाँ, झिन्ना रे झिन कदम के फूल। आई पाँव का हो? त ए दे मोर बेटी ह खड़ा होइस हे, पाँव में पाँव रख के, त मैडम ह एकर ऊंचाई ला नापही अभी। ना नोनी? हाँ, इसने करे रहे, एती देखत रहे। ए दे। हाँ, इसने ऊपर कर दे बेटी। मैडम जइसने कहा तइसने करत मोर बेटी हो। डर्रावत। कतका हे? 8100। हाँ, उतर जा बेटी, उतर जा। ये दे ता दिखत होही आप मन ला, है नहीं? ए कुरिया हा कइसना ढंग के सजे हे, अउ काय काय, अउ लइका मन ला ए दे अइसने गोल से बइठारथे, अउ गोल से बइठार के मस्त पढ़ाथे लिखाथे, अउ पढ़ा लिखा के बाद खाना बनाथे, खाना खवाथे। मतलब पढ़त लिखत ले इकर खाना बन जवत होही, भात साग चुर जवत होही, तेकर बाद खवाथे। अब इहाँ के टाइमिंग ला तो नइ जानव संगवारी हो, त ए दे डब्बा उब्बा में पूरा स्टैंड मन में सजा हे, का रेत गिट्टी लिखा हे, हैं। अउ ए दे मन ह दिखत होही आप मन ला, ए दे पेड़ हरय, एला लइका मन बनाए हे मैडम, धन आपे मन बनाए हव? ये लइका मन बनाए हे। अच्छा, अपन मर्जी से? नहीं, हमन बनवाथन, चित्र बनाना है, चलो ऐसे करके बोलथन ना, तो मन बनाथे। हाँ, त लइका मन ह बने सुंदर सुंदर बनाए हे संगवारी हो। त आप मन ला कइसे लगत हे, बिल्कुल कमेंट करके बताहा भाई। अब लइका मन ह अनबुद्धि होथे, अनबुद्धि के हिसाब से अपन समझ में का का समझ के कइसे कइसे बनाए हे, ते ए दे वीडियो में आप मन ह देखो गौर से, अउ गौर से देख के बताहू। ए दे डिब्बा में काय रुई, अउ काय रेशम डिब्बा, एमन काय काय हरय मैं जानव नहीं, देमन में रंग हे तइसे लागथे, रंग बिरंग के, है नी? त ए दे दिखत होही संगवारी हो, दू दी ठक रेक हे, जेन रेक में लइका मन के खिलौना ला सजा हे। अउ दे रस्सी कूद घलो हरे का मैडम? हाँ। डब्बा में दिखत हे? हाँ, रस्सी कूद हे, ओमन बच्चा मन चल के देखथे। हाँ दे, नानचुन एकर बेटी हे मैडम के, तेनो पढ़त हे। हाँ, वीडियो बनात के जानथे का, हाँ, भारी टुकुर टुकुर देखत हे। त ए दे, अइसने बने सुंदर, इहाँ के लइका मन जादा चिलिल चालल नइ नरियावय, तइसे लागथे। ए दे, बने पढ़त हे, लिखत हे, अउ मैडम ह, मतलब, अच्छा सावचेती दे होही गा, हल्ला नइ करना है, पढ़ाई ठीक से करना है, अइसे कहिके, तभे सब लइका के नजर ह मैडम कोती हे, मैडम कहीं बोलही, त हमू मन ह वइसने बोलबो, अइसे कहिके कहत होही ना मैडम? हाँ, ओ दे। ए, चम्मच से हटा दे। ते करिया करिया चिन्हा परे हे, त एक ठक चिन्हा बइठे के, हैं? एक ठक चिन्हा बइठे के, एक ठक चिन्हा थाली रखे के, अब एक ठक चिन्हा गिलास रखे के। संगवारी हो, देखा त आंगनबाड़ी में कतका सुग्घर से रे खवाथे पियाथे। अउ भात खाथे त दिखत होही आप मन ला भाई। काय काय खाथव जी? आलू अउ केला। अभी खाए नहीं है, तब वो साग ला देख के बतावत हे। अच्छा लागिस हे इधर आंगनबाड़ी में आके भैया, इधर आंगनबाड़ी, वो आंगनबाड़ी में, है नहीं? हाँ। आप मन के भी आंगनबाड़ी है। ऐसे? चल ठीक है। देख, बढ़िया सुंदर अगर खाथे तो नानचुन लइका। ये दार भात सरबट तैया, मोगरी मछली झर के दे। का बात? खाना खाबे, नेवता दे हन ता, आई। मध्यान्ह भोजन के। हाँ, कोन भेजिस दई? आई, हमन आइन, कोन भेजी? आई, देखा तो नेवता दे हन कहिके, मतलब अपन नेवता ले स्वीकार करत हे संगवारी हो, चल थोड़े दिन, हाँ, चल। धन आंगनबाड़ी में बइठे हे कि गेद मोल बलाए बर आहे। हाँ, हाँ। ए दे, देखत हव संगवारी हो। कहीं नहीं हो यार, चलथे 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 पेट भरे काम काथे, गंजी बर्तन ला खात हस का हो? हैं? माँ, तिहाँ काय खात हस वो? हैं? तिहाँ काय खात हस? हाँ, दार भात, आलू बंदी, मखना अउ मखना भाजी। त भात खात हस, हाँ? त ते कहाँ आए हस? कहाँ आए हो? हाँ? तोरे स्कूल आए हो। आई। त मतलब पालक मन ह कभी भी आके खा पी भी सकथे। यहाँ कोई भी आथे ना, खा के जाथे बेटी, लइका मन खाथे, ओकर साथ साथ में कोई भी आवे, हाँ। खा के जाथे। माँ, ओतके कन भात अब नहीं खावा। अब्बड़ जिद करिस हे, खा पी के जाबे, अइसे कहिके, त दे खावत हूँ, त चीख के बताहूँ कइसना रांधे हे तेला। त संगवारी हो, जेमन मोर वीडियो ला देखत हो ना, तेमन बिल्कुल मोर वीडियो ला आखिरी तक के देखू। अउ कइसे लगिस आज के वीडियो, तेला कमेंट करके बिल्कुल बताहू भाई। अउ जेमन नया होहू वीडियो देखइया, तेमन ह मोर चैनल ला सबसे पहली सब्सक्राइब करहू, लाइक करहू अउ ज्यादा से ज्यादा शेयर करहू। ए हदरहीन ह मरत रहिस हे भूख, तेन ह अपन लइका के स्कूल में जाके भात खात रहिस हे कहिके। हे, अउ आए हन, मंझनिया के बेरा हो गे, अब 9 बजे के आए हन संगवारी हो, भूख लागत रहिस हे, त मन खुदे खा पी ले, अइसे किहिस गा, एकदम हदरहीने भी मत समझ ह मोला, है नहीं? त अब मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।